संगवारी हो, आज हरे मीटअप और जितना भी यूट्यूबर, इंस्टा क्वीन सब झने यहाँ हवे संगवारी हो। और मीटअप में बहुत अच्छा लगत हवे यहाँ के माहौल ह, और बहुत ज़्यादा अच्छा माहौल बने हे। और मैं पहली बार देखे हवं संगवारी हो अइसने माहौल, और हर चीज़ के एकदम मस्त सुविधा दे अमलेश भैया मन ह, और ओकर टीम ला बहुत बहुत धन्यवाद। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो स्टार्टिंग करथन और बने रहो संगवारी हो आप मन मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी पहुंच चुके हवे हमारे बीच अमलेश नागेश भैया जी हा, और यहाँ पर साज हवे, बाउंसर लगे हुए हवे यहाँ। अभी काका ला अभी बुलावत हवे ओमी भैया हा और नरेश भैया। संगवारी हो, जेन काका ला बुलावत रहिस हवे, वो काका अभी स्टेज में भी पहुंच गए हवे। त हमर बीच काका उपस्थित हे। हाँ संगवारी हो, ये दे अभी एसके गजपाल भैया हा अभी जावत हवे स्टेज में। तो हमर बीच में एसके गजपाल भाई हे। संगवारी हो, अभी महेंद्र सिंह के धोनी बाल ला चुरा के लाने हे। ऋतिक हमर बीच में मौजूद हे, का कुछ बोलना चाहते हैं गुइयां फिल्म के बारे में, ओपिनियन जानबो। वैसे तो ज़्यादा कुछ बोले नहीं आए, फिर बस 8 दिसंबर के मूवी आवत हे, बस भी तो देखे रहूँ, महूँ आहूँ। और नाश्ता वास्ता के दिक्कत मत करनी। कैसे भैया? ये धोनी बरोबर चुंदी बढ़ा रहे हैं, का बात है? संन्यास ले लेता है, खेले बर जाके कैसे लगत है? ये बाल नहीं भैया, ये जाल है। जाल है? यस। काखर, मया के? नहीं, केकड़ा के। हैं? केकड़ा जाल है। केकड़ा जाल है। ऊपर से का है ना, कोनो टूरी ह देखत फिरत हे ना, ए साला देहाती ऐसे के नहीं, मत देहाती नहीं, का कहते हो? मतलब फुल पैसा बचाए के व्यवस्था करत हे, हाँ। लड़की कोई मोला लाइन मत मारे, है ना? और मैं बचे रहूं, अपन काम में व्यस्त रहूं और मस्त रहूं। हमर गांव के नाऊ ह मर गे हे। मर गे हे नाऊ ह। गांव ह मर गे? नाऊ, नाऊ, नाऊ। नाऊ ह? हाँ। काबर? ओकर सेती बाल ह नइ कटात हे जी मोर। ओहो। त? त इहाँ रायपुर में कटवा ले आज तक। इहाँ ज्यादा रेट लेथे ना। इतना तो बजट नहीं है। एकाध ठो रोगहा अंदाज में आप मन गुइयां के बारे में कैसे बोलना चाहू? का बोलना चाहू? अउ का बोलूं जी, रोगहा अंदाज हे मोर। गुइयां, गुइयां के प्रमोशन करे बर आए रहेन भाई। चार ठो पूड़ी जरूर रहिस हे, कम बोलिस हे, ऐसे के टोए का बोल लगा जाती। संगवारी हो, ये दे यो रुद्र भैया साहब। मोरे मन के पिंजरा के गोरी तैं मैना, तैं मैना, चल उड़बो आकाश म लड़ा के नैना, चल उड़बो आकाश म लड़ा के नैना। बिल्कुल कान के बाली मा, हाँ। है ना सर? हाँ। त मैं ह ना तोर संग गाना चाहत हूँ, ये गाना ला। एक गाना। हाँ। मोर दुर्भाग्य कि सौभाग्य से। मैं चालू करूँ? कितने कर दे? साए रियो रियो ना, रियो रियो ना। तो देखा संगवारी हो, अभी ओमी भैया और यो रुद्र भैया ह अभी सॉन्ग अभी गावत हवे और ओमी भैया ह एला लिखे हवे संगवारी हो। करीबन ये गाना ला लिखे हुए 4 साल हो चुके हवे। काने के बाली मा, होठे के लाली मा, काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोरे रच गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, मोर बैरी नैना ले लड़ गे ना। सायरी लोरी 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 लोला, सायरी लोरी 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 लोला, सायरी लोरी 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 लोला। धन्यवाद। हवे संगवारी हो रोनहा टूरा, आप मन और आगे वीडियो में आप मन देख चुके हवा। तो चलो अभी भैया से एकाध ठो डायलॉग बोलवा लेथन और कैसे रोथे ओला देखथन संगवारी हो। तो यहाँ पास हवे, सबसे पहली तो आपके स्वागत हवे भैया मोर यूट्यूब चैनल में। आपको मन ला धन्यवाद जे हमन ला आपके चैनल में आके मौका दे हो। हाँ, तो एकाध ठो अपन डायलॉग और अपन छोटे से परिचय आप बता दो हमर संगवारी मन ला। मोर नाम है ऋतिक वर्मा और ज़्यादातर मोला सब रोनहा टूरा के नाम से जानथे। हाँ। और मोर डायलॉग फेमस वाले सुना, मतलब जे ज़्यादा वायरल है वही। हाँ, हाँ। काली बार गणेश मंच में प्रसाद खाए बर गे रहेंव, साले मन ह चंदा नहीं दे ऐसे कहिके मार के खेदार दिस भाई। देखो संगवारी हो कितना अच्छा स्टाइल करथे। अभी चेन हाँसत रहिस, अभी चेन कैसे रोए वाला स्टाइल कर दिस। आप मन कर सकते हो का? आप मन कमेंट करके बताओ। कोशिश करने वालों की हार नहीं होती, कर सकते हो। देखा तो संगवारी हो, आप मन ला और हिम्मत देवत हवे भैया हा। हाँ, तो एक बार और जय जोहार बोल दे हमर संगवारी। जय जोहार संगवारी हो। 8 दिसंबर के अमलेश भाई के मूवी आने वाला है। हाँ। तो आप मन ला झारा झारा नेवता है, ज्यादा से ज्यादा बासी वासी धर के आओ, फिर जल्दी आओ। हाँ। ठीक है? हाँ। टाटा, बाय बाय, गुड नाइट। बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में एक झन और यूट्यूबर भैया हवय। जय छत्तीसगढ़। आप मन कुछ बोलना चाहत हो भैया? सबसे पहले तो हमर यूट्यूब चैनल में आपके स्वागत है। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद जो आप मन अपन यूट्यूब चैनल में हमन ला आए के मौका दे हो। हाँ। तो संगवारी हो, आप मन जैसे कि एला सपोर्ट करते हो वैसने महू ल सपोर्ट कर दो। हाँ, देखा। एला ज़्यादा कर दो सपोर्ट। हाँ। तो आप मन के बीच में जैसे कि आप भाभी जी दिखाए कि गुइयां फिल्म के आज कुछ कार्यक्रम रखे गए हैं अमलेश भैया के द्वारा, तो आप जम्मो संगवारी मन ला झारा झारा नेवता है कि 8 दिसंबर के देखे बर झन भुलाहू गुइयां। हाँ, गुइयां। तो अउ जय जोहार एक बार बोल दे भैया हमर संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद भैया ला हमर यूट्यूब चैनल में आइस हवय ओकर लिए। तो मोरो यूट्यूब चैनल के नाम है प्रकाश धन्नू सीजी ब्लॉग, तो आप मन एक बार विजिट करके देख लो। भाभी जी हमर चैनल के लिंक मेंशन कर दिही। हाँ, जरूर भैया। तो अभी एती बर अभी गोठ बात होवत हवे संगवारी हो, जो हमन गोठ बात आप मन ला पहला वीडियो में दे चुके हवन हमन हा। और देखा दे यूट्यूबर भाई मन यहाँ पास पहुँचे हवे सब झन मन। संगवारी हो, हमर बीच में आ हवे पीहू दीदी हा, तो का कुछ बोलना चाहत हव दीदी आप गुइयां मूवी? बस मैं ये बोलना चाहत हूँ कि पिक्चर ला हमन के वीडियो लिखे है। हाँ। बहुत अच्छा पिक्चर है, कहानी भी पता है थोड़े बहुत, तो देखे बर जरूर आहा, मजा ही, मतलब पहली बार ऐसे मूवी आप ला देखे मिली छत्तीसगढ़ में। अतना बस बोलना चाहा, 8 तारीख के जरूर आहा, ठीक है? हाँ। 8 के नहीं आहा तो 9 के आ जाहा, काबर कि मैं भी एक दिन लेट हो सकता हूँ, लेकिन देखना जरूर दो तीन बार। हाँ। और बहुत बहुत धन्यवाद दीदी ला मोर चैनल में आइस हवय ओकर लिए। संगवारी हो, हमर बीच में हवय विकास भैया हा, तो का कुछ बोलना चाहत हव भैया आप संगवारी मन? जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगा कि आज की हमारे फिल्म के प्रमोशन बर आए हैं। हाँ। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मोर चैनल। हाँ। का नाम है तोर चैनल के? प्रीति ब्लॉग 133। हाँ, संगवारी हो, हमर दीदी के यूट्यूब चैनल है। नाम पूछे, नाम ला बोल ना सीधा। के चैनल ला ब्लॉग लाइक करो, शेयर करो। बहुत बहुत, हाँ। जैसे मंदिर में बजाता था। बहुत बहुत धन्यवाद। और भैया मोर लिए अतेक कन बोलिस हवय ओकर लिए संगवारी हो। अउ भैया ल तको वहाँ दे। 11 रुपया क्रूज का है। संगवारी हो, हमर बीच में पहुंचे हवे निकेश कॉमेडियन भैया और भाभी हा। संगवारी हो, हमर बीच में पहुंचे हवे निकेश कॉमेडियन भैया। धोखा हो गे रिहिस हवय, तो का कुछ बोलना चाहत हो? पिए खाए में हो जाथे कि? हाँ। नहीं, मैं ये कहना चाहता हूँ कि दू झन एक्स्ट्रा वजन वाले आदमी मन के संग मैं ह फंस गया हूँ। देखत हव संगवारी हो, एक झन भाभी ल कहाथे, एक झन मोला कहाथे। तो अच्छा लगिस हे मिल के। और बस, ये दे, है ना? और यहाँ पे ये दे भाभी है, देखा ये दे। माहौल अच्छा लगिस हे दीदी से मिल के, मोरे बहिनी है, मोरे बड़ खाते पीते घर के हरे ना दीदी। हाँ, एकदम। फर्स्ट ऑफ ऑल मैं मीटअप में हूँ, बहुत अच्छा लगा। ये मन के पहली फिल्म आने बढ़िया। पहली नहीं, दूसरा है। लगी सब लोगों के। और भाभी से मिलके मोला बहुत अच्छा लगिस हवय और बहुत बहुत धन्यवाद भाभी ला हमर मन के चैनल में इतना मौका दिए भैया ला। वॉल पेन पुट्टी, जेके वॉल पेन पुट्टी। हाँ, तो क्या कर? का बोलत हे? बता, का पूछत हे, तेला पूछ। मैं ये बोलत रहेंव, कतका पैसा कमाथस तेला बताया करना जी, ताकि यहू मन सब झन बिचारा मन दे। वो देखो, देखो, तोहर बस पैसा में पूरा चिरहा फटल पहन के आए। तोर का कम से कम नारा वाला है। वो यूट्यूब पर चलाही चैनल, एक ठन में 4 मिलियन है शॉर्ट चैनल में। हाँ, एक ठो लॉन्ग वीडियो है, ओमा पैसा पैसा बनथे, 6 लाख सब्सक्राइबर। इंस्टाग्राम में अलग है, 1 मिलियन प्लस। का चीज है? भाई साहब। कई दस्ता भैया, हम तो खुद भीख मांग के खाते हैं। ये दिखाए बात, ये जरा भैया दे। Trending boy. अच्छा, चिरई गोल्लर ही हुआ देखी। चिरई गोल्लर। वो दे, छत्तीसगढ़ सब पैसा नहीं रखा था। उसने भी किस, इसने सुखा नहीं दी तुम्हें जी। अभी तक के घर बराबर हो गई तुम्हें। एक हो रेंगे में तो इसमें दब जाती। अतेक मोटापा के खूबसूरती के राज का है? डौकी मार, मतलब सॉरी, मतलब रोज भात खाते हैं। देखा था? अब यार, हमन खाते पीते घर के हन। हाँ। या तो भात खाथन या तो मार खाथन। बाकी मन सुक्खा घर के हन। ओमन जाना भाई। 10,000 रुपये नगद यहाँ पर रजत भैया की तरफ से अर्पण हुए। मोर जतना भी स्पॉन्सर भैया ना, चुपचाप स्टेज में आ जाओ भाई, मोर भैया हे तो मोर इज्जत रखो प्लीज। कहाँ भैया मोर स्पॉन्सर भैया, मैं जतना था सब ना, सब झन आ जाओ। आओ जी, रजत भैया, देख देख कैसे भागत। मेछरावत हस का? चलो संगवारी हो, सब कोई आ जाओ, मस्त स्टेज में डांस करबो। तो मैं एक शायरी बोलना चाहत हूँ। हाँ। कि समझदार समझे तेन झकरी निकलिस, माल नहीं समझिस, पकड़ी निकलिस। अमलेश भैया, अमलेश भैया, वो क्या कैसे लुकात हे, वहाँ दो, वहाँ दो, वहाँ दो। अरे हो, मोर वीडियो ला भैया मन देखथे और मिल के बहुत अच्छा लगिस हवय और बहुत देर से ओकर मन से मैं गोठ बात करे हवं। तो का का नाम हवय भैया आप मन के? मैं रायपुर में रहता हूँ, राजिम मोर गाँव हरे। हमर मन के पड़ोसी हरे संगवारी। बहुत सुंदर लगता है। हाँ। और आप हो भैया? नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के शिवा यादव। मैं आप मन के दीदी बहुत अच्छा लगथे वीडियो ह, जो ब्लॉग वीडियो बनाथे। हाँ। वो आप मन सीजी के लाइक करके दो। हाँ। अपन छत्तीसगढ़ से बहुत सपोर्ट मिलथे दीदी मन ला। हाँ, बहुत बहुत यूट्यूब चैनल भी धन्यवाद। एक बार और इंस्टाग्राम में भी है। हाँ। चाहते हो तो आप जा भी सकते, देख सकते हो। हाँ, प्रीति ब्लॉग 133 संगवारी हो, जो मोर चैनल में अभी आप मन वीडियो देखत हवा, वही चैनल के नाम हवे। इंस्टाग्राम में भी और फेसबुक पेज में भी आप मन मोला फॉलो कर सकते हो संगवारी हो। और बहुत बहुत धन्यवाद भैया मन, आप मोर से मिले हवो ओकर लिए। आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय संगवारी हो, लाइक कमेंट कर दो। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।